हे वीर वृक्षधर तुम जीवन मत के मत दूरी देवनी तुम बिना मु बंची पारिबिनी ना प्रिय ना तुमको छाड़ी मो कुआड़े मध्य जाई पारिबी नहीं। अच्छा सत्रे कौन मत एते भल पा हाँ बेला बाड़ी मो जीवन ठारू मध्य मु तुमको बहुत भल पाए। अच्छा ए सुन म गोटे कथा कहूँ तुम मन रखिथिब कुह बेला निश्चय मन रखिथिबी तेबे सुन बाबू जमुना जड़े खेलुथिली रे कोई बखंजिला भेटिलु आसिलु पाइछि शिवन बुझी ममनर कथा बुझी আজি মুকনি আসাজি বরফ পাইছি আজি মিলি গলু ও বাবু আই লাভ ইউ ও বাবু আই লাভ ইউ। बाहाघर सरी हेला 2 मास 15 बाबू 2 मास 15 बुझिल बाबू तमर मोर बाहाघर सरी हेला 2 मास 15 दिन प्रीति अठा लागी गला हृदय रे मोर जन्म हे बाबू बाबू रहिला तुमर बाबू रहिला तुमर रामा रे आसु जन्मा आसिले देवाटी पाछि भल ताना दुख कर नाही जमा निय कळे देवी चुमा ओ बेड़ा आई लव यू ओ बाबू आई लव यू। बुझिल बाबू नागुणी कन्या बोली पर करी जीवनी मोर आड़ रहिला तुमको अनेक धन संपत्ति दे तुम हाथे पर करी केबे जीवन आई मते धन संपत्ति कोन अछि प्रिया तुम तो होछ असली धन मन प्राण ने किन छ मन को आस राति मध्य अनेक हेलानी ए सज्ज सज्जा पर किस समय करिवा शयन ठीक अछि नाथ आसे सज्ज पलंग पर किस समय विश्राम नबा। हमर दशम श्रुति विशेष घोषणा लेगी जय माँ तेलुगुनी बजार बागनागुड़ा आज नाटक
ସରାଗୁଡ଼ା ଗ୍ରାମର ମହାଭାରତ ଗୀତିନାଟ୍ୟର ସୁଶାନ୍ତ ଗୁରୁଙ୍କର କଣ୍ଠସ୍ୱରେ ଆମ ଅଞ୍ଚଳ ଘୁମା ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତର ସରପଞ୍ଚ ଶ୍ରୀମତୀ କୁସୁମା ପୂଜାରୀ ଏବଂ ନାୟବ ସରପଞ୍ଚ ମଙ୍ଗଲ ଦେଇ ଝରଣା এই ମ୍ୟାଡ଼ାମ ମାନେ ମିଶି ଗୁରୁଙ୍କୁ 500 ଟଙ୍କା ଅର୍ପଣ କରିଛନ୍ତି ଆଉ ଗୋଟିଏ ଦେଶ ଗୀତ ରଖନ୍ତି ମ୍ୟାଡ଼ାମ ଅଳ୍ପ ସମୟ ଅପେକ୍ଷା କର ନିଶ୍ଚୟ ଶୁଣେଇବା উছে ডাক দেলে ধর্ম যুধিষ্ঠির আম ভাই ভীমসেন সর্বাঙ্গ থরিলা আসন কম্পিলা কম্পে পাতাল ভুবন কম্পে পাতাল ভুবন আ ভাই ভীম আ ভাই ভীম আ ভাই ভীম ধড়পড় হয়ে উঠে ভীমসেন প্রিয়াকে পকাই তলে কি বিপত্তি আজি পড়িছি তুমকু আসিবি মু এহি কালে আসিবি মু এহি কালে আসুচি ভাই আসুচি ভাই আসুচি ভাই কি আশ্চর্য মো বড় ভাই কো পথে পড়ছি অকাল বিপত্তি না না এই ক্ষণি মো ভাই করিকে মু চালি যাবি হ্যাঁ চালি যাব ভাই করিকে বীর বৃক্ষ ধর কোড় জীব বাট কজুছ আরে মো পরা তোমার সে মা বাবু যাচ্ছে এই সময় যদি মতে ছাড়িকি জীব মুখারে বাবু একল রইবি না সেই কুল রইবি মু তোমা ঘর করছি মতে ছাড়িকি যাইলি বাবু যাইলি শুণ বেড়া এ নহে স্ত্রী রঙ্গ লীলা বড় ভাই বড় দেবতা আমার তাঙ্ক পথে পড়িছি কাল বিপদে মতে জীবক পড়িব বেড়া ভুল বুঝ নাই পাতালপুর ছাড়ি চালি যাচ্ছি মো মর্ত্যপুরকু যাচ্ছি বেড়া ভুল বুঝ নাই মো ভাই কো বেটি চালি আসি বেড়া বিদেশি বাবু মো পাখে রই মো কথা ডিগবা পাই চেষ্টা কর মু দেখিলি গর্ভবতী নারী এ সবারে স্বামী স্ত্রী পাখে রইবা নিহাতি দরকার আউ কହୁଛ মতে একা ছাড়িকি চালি যাবে মু তম বিনা মরি যাইব মরি যাই মতে ছাড়িকি যাবে বেলাবাড়ি তুমি বুঝু না কাইকি মু কোন ସବୁଦିନ ପାଇଁ ଚାଲି ଯାଉଛି এই କିଛି ଦିନ ମୋ ଭାଇଙ୍କୁ ଭେଟିବ ଚଞ୍ଚଳ ଚାଲି ଆସିବି ତମ ପାଶେ ନାଇଁ ବାବୁ ତମକୁ ମୋର ଛାଡ଼ିବାକୁ ମୋଟେ ଇଚ୍ଛା ହଉନି ବେଲାବାଡ଼ି ଯାଉଛି ପାତାଳପୁର ଛାଡ଼ି ମୋ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରକୁ ଯାଉଛି যা ঘটিবা যাবত জীবন সেইটা মনে পক্ষে বঞ্চি নব যাচ্ছি প্রিয়া ভুল বুঝ নাই মতে প্রাণ প্রিয়া মোর মু যাচ্ছি মো পুরকু মনে করুথিবু যাবত জীবন মো
प्रिया रे नहीं बाबू के छाड़ी के जाए प्राण प्रिया मोर बुझाउछि मो पुरकु मने करुथिबु ती जाब तो जीवन मो प्रिया रे मो प्रिया रे मो प्रिया रे मो प्रिया रे चंचले प्राण प्रिया मोर बुझाउछि मो पुरकु मने करुथिबु ती जाब तो जीवन मो प्रिया रे मो प्रिया रे मो प्रिया रे मो प्रिया रे देखन तुम दर्शक बंधु केते दुखर विषय वर्तमान बेला बाली अच्छी गर्भवती ए समय भीमता भाई डाक शुणी छाड़ी चली जावाई कौन देखिन बिचारी बेला बाली रखी अवस्था हवा जाऊँगी तुम जा कहले किंतु मैं तुमको छाड़ी पारिबिनी बाबू तुमको मैं छाड़ी पारिबिनी तुम बिना मरजी बाबू मरजी अरे बुझुन कहीं मु कौन सबुदिन छाड़ी जाऊँ एक किछि दिन मो भाई को भेटी भी चंचल चली आसी प्रिया सर्वस्व मत विदाय दियो जीवा को मन होछि ठीक अछि बाबू जा मु तुमको सर्वस्व विदाय दउछि किंतु गला बेले गोटे कथा कहि कि जा मते मो कले पो किछि जन्म हेले की नाम देवी बाबू मो कले पो जन्म हेले की नाम देवी कहि था मते हां बेला निश्चय जाउछि जीवा पूर्व कहि दउछि तमर कले पो कि जे जन्म हेले आम दी जन का नाम मिसे नाम दो भीम आउ बेलावाली नाम मिसे नाम दब पुत्र हेले बेलाले सेन कहिब आउ कन्या जन्म हेले गौरी नाम दब सर्वस्व मते एबे विदाय दियो प्रिया जीवा को मन होछि व्याकुल ठीक अछि बाबू चली जाओ किंतु नागुड़ी कन्या को भूली जीवनी बाबू काम सारी शीघ्र फेरी आसीबो गला बेले गोटे कथा कहछि बाबू मन रखुथिबो कुह बेला तुम कथा मु सब मानिबी जीव जदि जा तुम दुख करिबी नाही जदि केबे फेरी आस थीबी तुम तो चाहिए तुम फेरी बाबा तो चाहिए बाबू साथी रे सुनी जा साथी रे मुथीबी तू मरी पाई मुथीबी तू मरी पाई बाबा मत तुम फेरी बाबा तो चाहिए बाबू शीघ्र आसीबा आज यही बेलावाड़ी रो भांगी दियो नाही
নব যৌবন তম পাই মোর হৃদয় কপাট খোলা আছে শীঘ্র আসিব সাথী রে শুনি যা সাথী রে মু ধীরে ধীরে তুমরি পাই ধীরে ধীরে তুমরি পাই বেলা যাচ্ছি তম দেহর যত্ন নব আউ পুଅ କି ଝିଅ ଜନ୍ମ ହେଲେ ସେମାନଙ୍କୁ ଯତ୍ନ ନବ ଆସୁଛି ବେଳା ବାବୁ ଶୀଘ୍ର ଆସିବ আরে কাହିଁକି କାନ୍ଦୁଛ ମୁଁ କଣ ସବୁଦିନ ପାଇଁ ତମକୁ ଛାଡ଼ିକି ଯାଉଛି এই କିଛି ଦିନ ପାଇଁ ମୋ ସୁନାଟା ଜମା କାନ୍ଦନି ଦେହର ଯତ୍ନ ନବ ଆଉ ପୁଅ କି ଝିଅ ଜନ୍ମ ହେଲେ ସେମାନଙ୍କୁ ଯତ୍ନ ନବ ଆସୁଛି ବେଳା ଆସୁଛି শীঘ্র আসিব এই টাটুড়ি বেলা বাড়িকে ভুললে জীবনে मंत्री सेनापति देखुच कौन कंडा काटी सजाड़ हे मानू कंड कंड कर काटिबा शीघ्र कर महाराज खंडार धार टिके भल नहीं महाराज पथर पर निश्चित बा धार कुटिले पूजी देले खटकिना मुंड छिणी जीव महाराज मोरी गली रे बंजा मते झड़ा झड़ा लागुची हैं कौची कुआड़े पूजी देले खटकिना मुंड छिणी जीव बोलर मोर मुंडर मझी मुंडर छिंडी टेकी हैला रे बाबा सोतरी कोण माने हमको मारी खाइबे बंजा हैं महाराज देखो तो से पटे पुणी आसी जुटी गले चारि जण हां बे भाग्य मोर बदली जाइछे मांस पर मांस आसी जुटी जाइछंती ए मानु को एबे काइले से मानु को संध्या रे काइबा क्या करिबा छाड़ी दे भाई मोर दुर्योधन दुशाकर्ण मांसंगुणी को नचेत तोर मृत्यु सुनिश्चित
କହିଲୁ ଛାଡ଼ି ଦେବି ତୁ ପୁଣି କିଏ ଆସିଅଛି କୌରବ କୁଳକୁ ରକ୍ଷା କରିବାକୁ କିଏ ବେ ତୁ କହ ଶୀଘ୍ର ରାକ୍ଷସ ଜଣା ନାହିଁ ତତେ ପଡ଼ୁଛି ତ ପାଞ୍ଚ ଭାଇଙ୍କ ମହିମା ଏ ସମୟରେ ଯଦି ଭାଇ ମୋର ଭୀମସେନ ଥାନ୍ତା ତୋର ମୁଣ୍ଡ ମଳି ଛାତିକୁ ପାଡ଼ନ୍ତା प्रणाम भाई प्रणाम अरे भीम मो बलवंता भाई एते दिन तू करथिलु तो लागि मु केते झुरथिली अरे आ था लाग जा बाबा होची गले आ भीम भाई एटी कोन चलछि भाई कोन चलिछि विपद महाविपद राक्षस पांडवासुर कौरव कुलକୁ ବାନ୍ଧି ଆଣିଛି ମାରିବାନି ମତେ ତୁ ତାକୁ ରକ୍ଷା କର ଭାଇ भाई धर्मराज এই সলা কুলাঙ্গার মানে মরি ଯିବା ହିଁ ଭଲ ଭାଇ এই সলা মানে বলে আমার যায় কেতে আসে কেতে চালো বহু দিন ହେଲା ମୁଁ ମାତା କୁନ୍ତୀକୁ ଦେଖିନି ଯିବା ମାତାଙ୍କ ନିକଟେ ମରି ଯାଆନ୍ତୁ এই কুলাঙ্গার মানে ଚାલો ଭାଇ ଚାଲ भाई भीम से राम बड़ बाबा पुआ भाई से आमर भाई এইটা ভাই তুমি জানি না ভাই সেই দিন মো তম কথারে যাইছিলি গন্ডাবার ধরি আঙ্ক নিকটে এই কুলাঙ্গার মতে খাইবা লালসা দেখি বিষ দেই মার দেইছিলে ভাই প্রাণ পড়ে বঞ্চি আসি পুনি এমানଙ୍କୁ মু রক্ষা করিবি দরকার নাই মরি যান তো মানে চালা জীব মাতাঙ্ক নিকটে भाई भीम से राम बड़ बाबा पुआ गत नास्ति जाऊ आगे आमर कर तू पालन राक्षस पांडवासुर कुमारी कौरव कुलକୁ रक्षा कर भाई ठीक अछि भाई तम कतारे मो निश्चय राजी एई पांडवासुर को निश्चय मारिबी ये भणजा दुसा भीम डुमारे भणजा हैं देखिलु এইটা ভীমর ডুমানা সে নিজে উঠি আসিছি এ ভণজা মোর জীবনের নাই নিরে ভণজা অধিক সে পুছুক করুছি হে তোম কথারে মু তাকু বিষ দেই মারি দেইতি যদি ভীম হইতি তো মোটু পতলুকু মারলা পর চেপটা হেলা পর মারবো টিকে ছুঁই দেখে হেলা যদি ভূত হইথাই ছুঁই হেব নাই যদি মଣିষ হইথাই ছুঁই হেব যা মামু টিকে ছুঁইকি চেক কর हो रे भणजा जाऊची हे भगवान की संकट मन पड़ुसी हमको इटा भीम न थाउ प्रभु भीम न ही थाउ महाप्रभु कोटि जुआर भीम न ही थाउ प्रभु हे भगवान भीम नहीं थाउ अरे भणजा सांस पाऊ नहीं रे धर बाबा भणजा आमे समस्ते गयो गलु
রে হে বাবা গলু রে ভଣଜା ସମସ୍ତେ ଗଲୁ ତମ କଥାରେ ମୁଁ ତାକୁ ବିଷ ଦେଇକି ମାରି ଦେଇଥିଲି ଏବେ ତ ମତେ କୁକୁର କୁତୁରି ପରା ଖେଦି ଖେଦି ମାରବ ଭଣଜା ମତେ ତତ କତାଇଛି ରେ ଟିକେ ଝାଡ଼ା ଯାଇକି ଆଇବି ତମେ ଏଇଠି ରୁହ ମାମୁ କୁଆଡେ ଯାଉଛ ମାମୁ ଝାଡ଼ା ଯାଉଛି ବେ ବୁଟି ଶଳା ମାମୁ ମାମୁ रोवे सला एठी ओठी पकेबी बुझिलु हैं तू सला मरिबो मरु मते मरिबो मामू चुपचाप आस होला नहीं टिके फुसाई देखबी रो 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 तो संगे होबो नहीं टिके फुसाई देखबी भणजा भीम ए मोर सुंदरू भंजा मोर खाइरू भंजा मोर लाडरू भंजा मोर हागरू भंजा कोथिलु भणजा एंती सुतरा नहीं पड़ा मत टिके भल भाବରେ देख तू कोथिलु भणजा तोर लागि मुई केते कांदिछि एंती पाटा परी परी कांदिछि एंती चितकाई करी कांदिछि एंती गोर दुईटा टेक करी कांदिछि भणजा कोठी थिलु ए चुप कर मामो भाबुथिलो केमिति भीमटा मरि जीव देखो तम जम तम निकट चली आसी मो कौन आइला भणजा एमती रागुछु मामो केते मिछ कथा कहबो से दिन मते खाइबा लाडसा देखै विष दे मारी फेक देथिला आउ कहउछ किछि जानि न प्रथमे ईशला पांडवासुर कथा बुझे तापर तमनकर कथा बुझि नेबी ओइ रे भंजा मारले मारबो दुई तीन गदा ए बाबा ये तो कोर्ची कोरे मते चटनी करबी बोली मरने मारबी बोलछि रे भणजा जा जा परे मारले मारबो जा पांडवासुर को मारी रक्षा कर हम मानकु ठीक अछि पछरे तम कथा मु बुझी नेबी रे रे राक्षस पांडवासुर छाड़ दे कौरव कुल को नचे तोर अमृत सुनिश्चित किए तू पापिष्ट आसी छु कौरव कुल रक्षा करबा पाई ठीक अछि आ हे जा शक्तिर परीक्षा रे सला डाला मुंडा सिंह मुंडा माने कोन मते चटनी करबो नाही सला माने चिनी नम भणजा भीमसेन को ए भणजा भीम मार सला मान को मार तो सला मान को मते नाही रे मन कुमार हां ठीक अछि मामा मरी गली ना
राक्षस पांडवासुर मोर जाय पड़िल भूतले पाप भर रुष आसिला धरणी वर्तमान जाए तो सबक घंच अरण्य मध्य फोपाड़ी चली जी मो माता निकटे बहुत दिन है मो माता कुंती को देखी ना अरे काय की कांदूच कांदे मत न कांदे आसे नागराज कन्या से राजकुमारी जन्म करी मा पुआ मा कळरे धरी बाबू रे बाबू मसुना धन कांदना कही दिए चुंबन आई देवी मखीर पान तुही मसुना कंठीर तोते पाई म आनंद मन बापा कही गले पुओ जन्म हेले देवटी सुंदर नाम पिता माता नाम करी संज लग्न तो नाम बेलाल सेन तनरे तो बापा कही पुओ जन्म हेले दी जन नाम से नाम दबा पाई तेणु बापा मा नाम मिशीत ना देछि बेलाल सेन बोली पिता माता नाम करे संज लग्न तो नाम बेलाल सेन पिता भीम बेलावाली माता नाम बेलाल सेन बोली देली तोर नाम बाबू रे बाबू मसुना बाबू तोते पाई पाई सब जा पाखे विद्या पढ़ी विद्या पढ़िले ज्ञानी तुहे देश लागी तो जीवन देव जे माँ पुक छड़े दियो मकल को धरिया बाहरी शब्द लागुछि हो एनिए संध्या धर कि सुंदर सतेल ता बापा जेमिति ना एपु भी ठीक सेमिति गुलगुलिया चोका मोटा हाथ गोड़ देव वज्र पर रोटा मोटा कुंचु कुंचिया केस असर छाती पोकुति के क्षेत्र में मन नाची उठछि कांदनी मत ना कांदनी मत ना सही जाओ
କାକୁ ଦେଖି ଆରେ ପୁଅ ତ ଜମା ବୁଝୁନି କାହିଁ କାହିଁ ସନ୍ଧ୍ୟା ମତେ ବି ଟିକେ ଧରିବା ଭାଷଣ ଲାଗୁଛି ହଉ ହଉ ଏଇନେ ବିନ୍ଦିଆ ଧରେ ये राजा काय सुंदर पिला रे बाबा भड़का ठसर रुग रुगा पंडरू कोचा कोचा गाल ढेला ढेना की कान नाक तार बाबा भीमची पर कान नहीं रे धन मसुना कान नहीं हो तंग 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 रुगुता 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 ये रुगुता ओ रे लांडू मुंडा पुआ जमा तो बुझुनी आ जेमा पुओटा बोधे भोक पाई कांदुथिबो नियो ताकू क्षीर पान पी दियो देखिबो सही पड़िबो हौ संध्या दियो पुओकू अरे काई का कांदुछु ओ तो बापा को मने पई कांदुछु ना अरे तो बापा आसी जीवे आउ किछ दिन कर तो बड़ बापा को भेटी चली आसी चली गले तो बापा को देखी बहु आनंद हबो कान्नी म धन कान्नी म सुन्ना कान्नी म गेलु ओ जो जली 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 जो जली जली रे जो जली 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 पापा तोर भीमसेन माता बेला बाड़ी रे जो जली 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 जो जली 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 नाम बेलावाड़ी बेलाड़ से नाम माता नाम बेलावाड़ी पिता माता नाम जोड़ी और नाम देली रे करिबू नहीं तू छोड़ी बापा बापा बोली रे मो दुखी धन संखाड़ी मो दुखी धन संखाड़ी देख सखी क्षीर पी गीत शुणी कोले शहीद राम सुनना पिलाटा जे माँ चल पुकनी शुई देवा सज परंक परे हाँ सखी माने चल
महामंत्री बड़ खुशीर विषय भीमसेन और से मो झील बेलाबाड़ी सुंदर पुत्र बड़ुची नातिया गुरुकुल जाई पाठ पढ़ी सप्तम पास कलानी भारी सुंदर पिलाटा महाराज सुंदर नहेब किपरि जेमिति बाप को सेमिति पुओ बाप गुणे पुओ आउ माँ गुणे झील निश्चय से बलवान शक्तिशाली किसी उना नथिबो यही तो महाराज माँ पुत्र को धरी आसती आस ये अपेक्षा करिबा वर्तमान देखिए मोर दर्शक बंधु बेलाबाड़ी बेलाड़े को धरी ता बापा निकट विद्या शिक्षा करवा निमंते आसी देखिए नि बापरे बेलाल गुरुकुल जाई विद्या शिक्षी सप्तम पास कलोनी आज तो अजा पाखे अस्त्र शस्त्र युद्ध विद्या शिखिबु हाँ माँ मु अजा पाखे अस्त्र शस्त्र युद्ध विद्या शिखिबि ठीक अच्छे धन चल अजा को प्रणाम करिबु प्रणाम श्री चरणी पिता आयुष्मती भवर माँ बेलाबाड़ी तू भाग्यवती हुआ शंखा सिंधुत्र वज्र पर कठिन हो उठ रे माँ सर्वकुशल तो हाँ बापा आप द्वारा सर्वकुशल बापा अरे बेलाड़ ओजा को प्रणाम करिबु नाही हाँ माँ प्रणाम चन्ने ओजा हेला मोर नाती मोर सुंदरू मोर लाडरू उठ रे बाबा उठे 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 अरे बाबा एड़े बड़ हो गलणी बापा मो पुओ तो शास्त्र विद्या पढ़ी सारी एवं तुम पाखे अस्त्र शस्त्र युद्ध विद्या शिखिब ठीक अच्छे माँ बेलाबाड़ी मु मोर नातिया को सब प्रकार युद्ध विद्या शिखई देवी कई जिणी पारे ना ठीक अच्छे बापा बेलाड़ ओजा को अड़ी करनी मन ध्यान करी विद्या शिक्षा करू मुझे गली आई आसनी हाँ माँ शीघ्र आसब हाँ रे धन महामंत्री तुम्हें जाओ अस्त्र शस्त्र युद्ध विद्या जिनिस नहीं आस ठीक अच्छे नागराज मुझे सांगे सांगे नहीं आसुची महाराज ये देखु मु सब शिक्षा यंत्र नहीं आसी ठीक अच्छे महामंत्री दिय अस्त्र शस्त्र मो हस्त को बुझिल नातिया बेलाल सेन एथरा युद्ध विद्या आरंभ करिया प्रथमे खड्ग युद्ध एने धर अस्त्र करण मते आशीर्वाद करंतु गुरुदेव अरे गुरुदेव नहीं रे मुई तो रजा अजा हेले कौन हम जी मत विद्या शिक्षा दौरान माने से मो गुरु आशीर्वाद करतु हो रे बाबा आशीर्वाद करुछि तू सर्वजुत विद्यार पारंगम हो जा बुझिल नातिया मु जेमिति खंडा बुलेबी
तू भी ठीक सेमिति बोले जदि उल्टा पुल्टा कोटी बाजी गले मोर पेट पोटा भसली जीव रे बाबा हौ अजा आस आरंभ करिवा होर नातिया अरे अरे मोर ऊपर माड़ी बसलु कि रे बुढ़ा लोक को अजा तुम कौन शक्ति नहीं कि अरे नातिया मु जेमिति बुढ़ा हेलड़ी मोर शक्ति भी सेमिति बुढ़ा ही गलाड़ी उठा रे बाबा उठा अजा आना गो बाबा हाय हो नातिया खड़ग युद्ध रे पास ही गलो एथरा गदा युद्ध आरंभ करिवा एइने धरे मुसळ भार मो सहित युद्ध कर मते आशीर्वाद करंतु गुरुदेव हो रे धन मुइया का आशीर्वाद करूछि रे मुइया कुटकुटा माट खाउछि हो आरंभ करिवा बुझिल नातिया मु जेमिति गदा बुलेबी ना तू भी ठीक सेमिति बुली हो जा अजा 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 ए गदा संगे तमर फेंडाई मारबी अजा सोला फेंडाई मारुछि हैं मते मारले तते शिखे देबो कि है अजा तमे मो अजाना से एमिति कोइ दिल ता बोली कोन रागुछ अरे धन तते मु काहे कि रागिबी मो सुन्ना मुंडा नातीटा आरंभ करिबा अजा तमे कोन पाड़िलो हाँ रे नतिया तू मते गद्दारे माइलु केमिति पाड़बी निकले पवन पुरुष ताकू की अटकई पारिबो मां माड़ कुआ पड़ जेमिति नाती माड़बे ठीक सेमिति तो माड़ को मो पाड़ बुझिलो उठा रे बाबा उठ उठ मोर पाडरू अजा उठ अरे बाबा पेटी गड़बड़ करथिला रे हटी आराम लागला बुझिलु नातिया तू सर्व युद्ध रे पारंगम हेलु तोते जिणीवा को केई मध्य नांतिर नातिया चाइले गोटी बाणी जिणी पारिबु स्वर्ग मर्त्य पाताल एते शक्ति अछि तोर एथर घर को चल मु तोते गुप्त विद्या मंत्र पाठ सिखै देबी बुझिलु तू चाइबु मु बाघ होई जीवी सेई मंत्र पढ़ले संगे संगे तू बाघ होई जीवु आउ चाइबु मु जदी भलुक होई जीवी सेई मंत्र पढ़ले संगे संगे भलुक होई जीवु सेई प्रकार मंत्र विद्या तो शिखेबी वर्तमान साल घर को जीवा अजा मते तुम कांदरे बसई कि नियो ना हो रे नातिया बसई कि निबिया बसे बसे बाप रे 2 क्विंटल पराउ छुरी बाबा तू हैं कार नातिया चल जीवा अजा मु कोडे चलेबी तमे चलले सिना जीवा हो रे नहीं मु कहूँ तते हो चल जीवा चल
ବୁଝିଲେ ମୋର ମା ବାପା ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ ଏଇ ବେଲାଳ ସେନ ତା ଅଜା ଠାରୁ ନାଗରାଜାଙ୍କ ଠାରୁ ବିଦ୍ୟା ଶିଖି ମହାକ୍ଷେତ୍ରୀ ହେଇଯାଇଛି। ତାକୁ ଜିଣିବାକୁ କେହି ମଧ୍ୟ ନାହାନ୍ତି ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ପାତାଳେ। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିନେବା ସେହିପରି କ୍ଷେତ୍ରୀ ବୀରକୁ କାହିଁକି ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ମୁଣ୍ଡକୁ କାଢିଥିଲେ ଆଉ ବେଲାଳ ସେନ ମୁଣ୍ଡରୁ କେମିତି ନଡ଼ିଆଟା ଜାତ ହେଇଥିଲା ମୋର ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ବସି ପଡ଼ନ୍ତୁ ଦେଖିପାରିବେ ସେଇ ଦୃଶ୍ୟଟା। 19 ବର୍ଷ भाई माने देखो देखो आमे गौतम गंगा तुटे पहुंची जाइछु। चलो आमे नागर रूप धारण करी ए जल मध्य रे बुड़ी पहरे लुचकाली खेल खेलिबा। भाई बेलाळ गीत गोटे गाओ ना तुम मुखर गीत सुनी भारी शब्द लगे। ठीक अछि भाई माने गीत सुनिब तो तेबे सुन गाई दउछि। भाई ना रे भाई सुनो कहूची मो कथा मान चल जीवा बहन गौतम गंगा जड़े करिबा स्नान चल मो सांगरे कहे बेलाळ सेन चल मो सांगरे कहे बेलाळ सेन। भाई समस्ते जान भाई समस्ते जान चल गीत गाई गीत आनंद रे करी नृत्य नाच गीत गाइन नाच गीत गाइन भाई ना रे भाई सुनो कहूची मो कथा मान चल जीवा बहन गौतम गंगा जड़े करिबा स्नान चल मो सांगरे कहे बेलाळ सेन।
ମାନେ ରଚି ମାନେ କେହି କାକୁ ଭୟ କରିବ ନାହିଁ ଗୁରୁଠାରୁ ବିଦ୍ୟା ପଢ଼ି ଶିଖିଛୁ ପାୟ ଇଚ୍ଛା କଲେ ତିରି ଜଗତ କରିବି ଜୟ ଆସ ହେ ଗୌତମ ଗଙ୍ଗା ତଳେ ସ୍ନାନ କରି ଘରକୁ ଫେରିଯିବା ଠିକ ଅଛି ଭାଇ ବେଲାଳ ତେବେ ଆସ ଆମେ ଜଳ ମଧ୍ୟରେ ନାଗ ରୂପ ଧାରଣ କରି ବୁଢୀ ପହଁରି ଲୁଚକାଳ ଖେଳି ଖେଳି ଘରକୁ ଚାଲିଯିବା। ଠିକ ଅଛି ଭାଇ ମାନେ ତାହେଲେ ଆସ ଆସରେ ଆସ ଆସ କରିବା ସ୍ନାନ সর্বে গঙ্গা জলে পশিণ সর্বে গঙ্গা জলে পশিণ আসরে আস আস করিবা স্নান পশি গঙ্গা জলে গাধেইবা সকালে বুড়ি পহরি আমার সমস্ত এক বেলে পশি গঙ্গা জলে গাধেইবা সকালে বুড়ি পহরি আমার সমস্ত এক বেলে কয়ে ভীমসেন নন্দন আসরে আস আস করিবা স্নান আসরে আস আস করিবা স্নান বেলাল সেন পরে বালক চারি জন ফুল চড়াই মুন্ডে করন্তি দর্শন বেলাল সেন পরে বালক চারি জন ফুল চড়াই মুন্ডে করন্তি দর্শন আসিলে রাজা দুর্যোধন শকুনি মন্ত্রী সাগরে দুঃশাসন মানসাই করে রঞ্জন মানসাই করে রঞ্জন শকুনি মন্ত্রী সাগরে দুঃশাসন ମାମୁ ଦେଖି ପାରୁଛ ହେଇ ସର୍ପ ଛୁଆମାନଙ୍କୁ କେମିତି ଛନ୍ଦା ଛନ୍ଦି ହେଇ ଜଳଘାଟ ମଧ୍ୟରେ ଖେଳୁଛନ୍ତି ଯାତ୍ରା କାଳେ ସର୍ପ ଦେଖିଲେ ଅମଙ୍ଗଳ ଘଟେ ମାମୁ ହରେ ଭଣଜା ବାଟରେ ସର୍ପ ଦେଖିଲେ ରାସ୍ତାରୁ ବିରାଡ଼ି କରସ କଲେ ଗଛରୁ ଡାଳ ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଲେ ପଛରେ ଶୃଗାଳ ରଡ଼ି କଲେ ଅମଙ୍ଗଳ ଘଟେ ତାହେଲେ କୁହ ମାମୁ ଏଇ ସର୍ପ ଛୁଆମାନଙ୍କୁ ଆମେ କ'ଣ କରିବା ବୁଝିଲୁ ଭଣଜା ଏଇ ସର୍ପ ଛୁଆମାନଙ୍କୁ ମାରି ନିଆଁ ଜଳେ ପଡ଼େଇ ଦେବା ସବୁ ଶୁଭ ହେଇଯିବ ଠିକ କହିଛ ମାମୁ ଶୁଣ ରେ ଭଣଜା କହୁଛି ଶୁଣ ହଁ ମାମୁ କହୁଛି ଶୁଣ ଶୁଣ ଭଣଜା ଦୁର୍ଯୋଧନ ନାଗ ଛୁଆକୁ ସବୁ ମାରିଣ ବୁଝିଲୁ ଭଣଜା ଏ ନାଗ ଛୁଆ ଗୁଡାକ ମାରିକି ନିଆଁ ଜାଳି ପୋଡେଇ ଦବା ପୋଡାଇ ଦେବା ନିଆଁ ଜାଳିଣ କାହିଁକି ଜଳ ଖାତେ ସତି କାଦୁଆ ତୁଟେ ମାର ଭଣଜା ଦୁଷା ଆମ ଶତ୍ରୁ ଗୋଟେ ସେ ମାରେ ଭଣଜା ମାର ଦେଖୁଛୁ କଣ ମାର ଭଣଜା ଦୁଷା ଆମ ଶତ୍ରୁ ଗୋଟେ ସେ ମାରରେ ମାର ବେଗି ଯାଇଣ ପୋଡାଇ ଦେବା ନିଆଁ ଜାଳିଣ
জীবন ବୁଝିଲୁ ଭଣଜା ଆଉ ଭାବିଚାର କର ନାହିଁ ଶୀଘ୍ର ମାର ସେଇ ସର୍ପ ଛୁଆ ମାନଙ୍କୁ। ঠিক আছে মামু আবে নাগছুয়া হটি যাও জলগাঠুরু নচেত প্রাণ জীব বাই দুঃসাহসেন হতে হটি যাবে। হইরে খଣିଆ ମୂର୍ଖ ସର୍ପ ଛୁଆ ମାନେ ମହାରାଜା ଗାଧେଇବାକୁ ଆସିଛନ୍ତି ତମମାନେ ଦେଖି ପାରୁନ? ଆଉ ଶଳା ତମମାନେ ତାଙ୍କରି ଘାଟରେ ଖେଳ ଖେଳୁଛ? ଭାଇ ମୂର୍ଖ ଶଳା। মহারাজা ହଁ কিয়ে মহারাজা দুর্যোধন মহারাজা କଣ ଆମ ଉପରୁ ବଡ ବଡ ତାକୁ ଆମେ ଛାଡ଼ିଦେବ ଛାଡ଼ିଦେ। ସିଏ ଗାଧେଇଲେ କେତେ ନ ଗାଧେଇଲେ କେତେ ଡର ମାରୁଛି ତାହେଲେ ଏଟା ଚାଲ ଯାଅ। ভাই নাগছুয়া ওরণକୁ কোন করতে মিঠা লাগুছে ভাই? ହଁ ମିଠା ଲାଗୁଛି ଆଉ ଅଧିକ ମିଠା ତ ମାମୁଁ ଶଙ୍କୁନି ବୁଢାକୁ মরি গলি রে মুই মরি গলি যুଆড়ে যাଉଛୁ মতে ই আশা କରୁଛନ୍ତି ସେ ଶଳା ପାଣ୍ଡବାସୁର କହୁଥିଲା କୁଆଡେ ଚଟଣି କରିବି ବୋଲି ଏ କହୁଛି କୁଆଡେ ମିଠା ଲାଗିବ ବୋଲି। ମୁଇ କଣ ରସଗୋଲା ନା ଜିଲାପି ରେ ଭଣଜା ଚାକ ରେ ଭଣଜା ଚାକ। ও মামু ইয়ে কোন মামু তুমি পুরা দুর্গন্ধ গন্ধ হইছ গাধাইনো কি মামু? আরে ভଣଜা তুই পরা জানিଛୁ মুই ଅଗାଧୁଆ ବୋଲିକି ଆଜି ତୁ 12 ଦିନ ଲାଗା ଦେଇନି ତୁଇ ସବୁରେ ଚାକବାକୁ ଯାଉଛୁ ପାଗଳା ଶଳା। ଏ ଆଜି ଗାଧେଇକି ଆସିଥିଲି ବାନ୍ତି ଆଉ କରିବାକୁ ଯାଉଛି। ହଉ ଛାଡ ରେ ଭଣଜା ପ୍ରଥମେ ଏଇ ସର୍ପ ଛୁଆ ମାନଙ୍କୁ ମାରବା ବୁଝିଲୁ। ঠিক আছে মামু আবে নাগছুয়া তাহলে যুদ্ধ পাই এই যে প্রস্তুত। ঠিক ଅଛି ভাই ତେବେ ଆସ ଏଇ ନାଗ ଛୁଆ ସହିତ କରିବ ସଂଗ୍ରାମ ଭାଇ ମାନେ ସମସ୍ତେ ଯୁଦ୍ଧ କରିବା ପ୍ରସ୍ତୁତ ହୁଅ। ଠିକ ଅଛି ଭାଇ ବେଲାଳ ଆମେ ସମସ୍ତେ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛୁ। ମାମୁ ତୁମକୁ ପୁଣି କଣ ହେଲା ମାମୁ? ମୁଇଁ ଡରି ଗଲି ରେ ମୁଇଁ ଡରି ଗଲି ରେ ଏ ଭଣଜା ମାମୁ କଣ ପାଇଁ ହସୁଛ ମାମୁ? আরে পাগলা বুঝুনু কালিকা টেন্ডকা মানে দুধ পিল দান্ত জড়িনি এ মানে পুরি আম সহিত যুদ্ধ করিবে। মামু মারিদে মামু। আরে মনজা কଣ ପାଇଁ ହସୁଛ ମାମୁ? এ মনজা মোর বাড়ি সাঙ্গে মানে সমানে মানে গোটলাকা ডাং গজরালে চেঙ্গা চেঙ্গা হেজিবে এ মানে কହୁଛନ୍ତି আম সহিত যুদ্ধ করবে। ମାମୁ আরে মনজা କାହିଁକି ପାଗଳ ଭଳିଆ ହସୁଛ ମାମୁ? আরে মনজা ভূষা তু হেবু কন্ডা ভূষা বুঝি হ্যাঁ আরে ভণজা গোটে কাম কর তু তো জানিছু ভাল ভাবে মোর শক্তি কেতে বহুত শক্তি না মতে মু কাইকি মো শক্তি কু খরচ করিবি প্রথমে যাও তুমি যুদ্ধ কর যদি ତମେ ନ ପାରିବ ମୁଁ ଆସିବି ବୁଝିଲୁ। ঠিক আছে মামু ভাই তুষা দেখুছ কোন মারো এই সব ছুয়া মানকু। আক্রমণ কর ভণজা আক্রমণ। আসবে কুলাঙ্গার মানে আস যুদ্ধ করিব আম সহিত। ঠিক আছে রে পাপিষ্ট মানে তেবে আস আস করিবা সংগ্রাম কার কেতে শক্তি জনা পড়ি যাব। ओया था ब्लू भंजा हैं कहीं दे तो एडी देखेड़े पूरा ओया हिले ने छी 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 तो ते किए करछि हस्ती ना पुर राजा तोर मंत्री हे किछि लाभ को नाही रे भंजा जुआड़े जाओ छु सिआड़े जाय कुकुर कुतरी पूरा कुटकुटा मार खाउ छु हैं केबे तो मारी थान तो काकू हैं खाली खाइबाटा जणा तम मानको आउ हैं মামু এই সড়া নাগ চুয়ার অধিক শক্তি হচ্ছে মামু। ଆଉ ତମର ଶକ୍ତି କୁଆଡେ ଗଲା?
ଖାଇବା ବେଳେ ଆଗ ତୁ ଖୋଲି ପତ୍ର ଧରିକିନା ବସି ଦେଇଥିବ ହେ ତାହେଲେ ତମେ ଯୁଦ୍ଧ କରିକି ଦେଖ ମାମୁଁ। ମତେ ଚିହ୍ନିନୁ ଆଉ ତମେ ହାରିଗଲ ବୋଲି ମୁଇଁ କଣ ଡରିକିରି ପଳେଇ ଯିବି କି ହେ ସାମାନ୍ୟ ଟେଣ୍ଡକା ମାନଙ୍କୁ ତମେ ଡରୁଛ ହେ ଏ ଭଣଜା ଦୁସା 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 କୋଉଠି ଗଲୁ ଏ ଟିଅକୁ ଧରି ମୋ ବାଡ଼ି ଧରେ ଜାଗ୍ରତ କି ଧରିଥିବ ହେଲା ନେ ମୋ ଟୋପି ବି ଧରେ ମୁଁ ଯୁଦ୍ଧ କରିବି ମୁଁ କଣ ଡରବା ଲୋକ ନା କଣ ହାଁ ଚିହ୍ନାନ୍ତି ମତେ ଆଉ ରେ ସର୍ପ ଛୁଆ ଗୁଡାକ ଆସ ଆସ ଯୁଦ୍ଧ କରିବ ମୋ ସହିତ ଜଣେ ଜଣେ ଆସ ସମସ୍ତଙ୍କୁ ପାରି ହବ ନାହିଁ ହେଁ ଏ ବାବା ଛିପଟା ହେଲା ପୁରା ମାରବି ନାହିଁ ତ ନା ନା ମାରୁ ମାରୁ ପଳାଇ ଯିବି ଆଉ ଟିକେ ଦାଦାଗିରି ଦେଖେଇବି ନା ଆସ ଭାଇ ମାନେ ଧର ଏ ମୂର୍ଖ ବୁড়ক পানি চখেই দেবা ঠিক আছে ভাই বেল্লা বেশি ফুটানি মারুছি আরে ভণজা মোটপি কুয়াড়ে করে ए भणजा टिके देखिलु मु मरिछि ना बंचिछि भात भात धरि करी साग डगराइबा को जाइथिली कि माडरे बकवा यार मांड खाइले मते भीमर मांड खाइला पुर लागुछि भीमर लगबाक नाही तो ना ना मु तारा जेते लोक अछथि समस्त को जानिछि रे मूर्ख बुढ़ा कौथिलु पुरा तो बाड़ी सा समान नुह आबिया पुणी संग्राम करिवु आम सहित नाई रे बाबा आरी खाइबा पाई मते जागा नाही मुई पारबी नाही रे बाबा हे मा काल रूपी मा पाताल भैरवी ए काल तु प्रकटई जमासी आज पापिष्ट दुर्योधन दुस्सा कर्ण सकरी बुढ़ाको तो पाद तळे बलिदान करिबी रक्त पीबु मा कंचा रक्त चालिया मा पाताल देवी काल भैरवी ये बण ए नाग छुआटा पूरा पूरा गळा ही जाईछि ଶୁଣୁଛୁ ତ କ'ଣ କହୁଛି ଏ ମା କାଣି ବୋଇରି କରକଟ ଇଜା ପଡ଼ି ଦାମ ଦେଇଦେବି मामू सेटा काणी भैरी नुहे काଳ भैरवी ଜାଣିଛି ବଣଜା କାଣି ବୋଇରି ବୋଲି बुझुन बाबू से होछि मा पातालर देवी काଳ भैरवी ବୁଝିଲ ସେ ପାତାଳର ଭୈରୀ ହଉ କି ସ୍ୱର୍ଗର ଭୈରୀ ହଉ ଡାକଲେ କ'ଣ ଶୁଣିବ କି ଓ ଭୈରୀ ଲୋକ ଆଉ ସେଟା କର୍କଟ ନାହିଁ ମାମୁ ପ୍ରଖଟ ମାନେ ଆସିବାକୁ କହୁଛି ଆଉ ସେ ବଡି ଦାମ ବୋଲୁଛି ଯେ ମୁଁ ଏଇ ବଡି ଖାଇବି ନାହିଁ ସେଇଟା ନାହିଁ ମାମୁ ବଡି ନୁହଁ ଚିକେନ ମଟନ ବୋଲେ ଝାଡବି ଖାଇବା ବଡି ନୁହେଁ ମାମୁ ସେଇଟା ବଳିଦାନ ମାନେ ତିତିରିଆ ଖେଚ ଏ ବାବା ମରୁରେ ଡାଡି ସତରେ କ'ଣ ଆମକୁ ପୂଜୁ ହବେ ইয়াডু ঘোড়ি আসুছি না ঘোড়া আসুছি রে ମାମୁ ସେଇଟା ଘୋଡ଼ି ନୁହେଁ କି ଘୋଡ଼ା ନୁହଁ ମା ପାତାଳର ଦେବୀ କାଳ ଭୈରବୀ ଆସୁଛି ଚୁପଚାପ ବସି ପଡ଼ କାହିଁକି ମୁଁ ପାଣି ଗାଧୋଇବାକୁ ଆସିଥିଲି 12 ଦିନ ତ ଗାଧୋଇ ନଥିଲି ଆଜି ନ ଗାଧୋଇଥିଲି କ'ଣ ହେଇଥାନ୍ତା ସବୁବେଳେ ଏଇ ସଙ୍କଟରେ ପକେଇ ଦଉଛ ମତେ ଏ ବାବା ହଗି ହୁଗା ହେବାକୁ ହେବ ବି ନା ନା ମୁଁ ଆଖି ବୁଝି ଦେଇଥିବି ଆଉ
ଜାଣିଲା କି ରେ ଭଣଜା? ହଁ ମାମୁଁ ପହଞ୍ଚିଗଲାଣି। ଭଣଜା ଆଖି ବୁଝି ଦେଇଛି ରେ। ହେଁ କେମିତି ଦୁଶୁଛି ଭଣଜା? ମାମୁଁ ଦିଟା ହାତ ଦିଟା ଖଣ୍ଡା ଧରିଛି ମାମୁଁ। ଏ ଭଣଜା ସେ ଖଣ୍ଡା ସାଙ୍ଗିଆ କାମ କି? ହଁ ମାମୁଁ ସେଇ ଖଣ୍ଡା ସାଙ୍ଗେ ତ ତିତିରିଆ ଖେଚ ଆଉ ବାବା କି ଧନ୍ଦାରେ ପଶେଇ ଦେଲ ମତେ। ଆଉ କଣଟା ଧରିଛି ଭଣଜା? ମାମୁଁ ତାର ଜିଭ ଦେଖିଲେ 3 ହାତ ଲମ୍ବା। 1 2 3 ହେ ବାବା ଏତିକି ଡେଙ୍ଗ ଅଛି। ହଁ ମାମୁଁ। ଆରେ ଭଣଜା ସେଇ ଜୀବ ସାଙ୍ଗରେ କାମ କରବ କି? ହଁ ମାମୁଁ। ଯେମିତି ଡାହାଣୀ ମାନେ ରକ୍ତ ଶୋଷଣ କରନ୍ତି ସେମିତି ସେଇ ଜୀବ ସହିତ ଆମ ମାନଙ୍କ ରକ୍ତକୁ ଶୋଷଣ କରିବ। ଏ ବାବା ମୋର ରକ୍ତ ଆଟି ଗଲ ତ ମୁଇଁ ମରିଯିବି ବେ। ଆରେ କେମିତି ଦୁଷି ଭଣଜା? ମାମୁଁ ଆମେ ଯେମିତି ଫୁଲକୁ ମାଳା ଗୁନ୍ଥି ପିନ୍ଧୁନା ସେ ସେମିତି ମଣିଷ ମୁଣ୍ଡକୁ ମାଳା ଗୁନ୍ଥି ପିନ୍ଧିଛି। ଏ ବାବା ମୋର ମୁଣ୍ଡକୁ ମିଶ ପିନ୍ଧବ ବେ ଭଣଜା? ହଁ ମାମୁଁ ତମ ମୁଣ୍ଡକୁ ମୋର ମୁଣ୍ଡକୁ ସମସ୍ତ ମୁଣ୍ଡକୁ। ଏ ବାବା ସୁଜି ଭୁଷିବେ ବେଲି? ହଁ ମାମୁଁ ସେମିତି ତ ଆଉ। ରଗମା କାହିଁକି ଏମିତି ହଉଛୁ ମା? ର ମା ଟିକେ ର। জগত জিতা জয় কালী মহাকালী কঙ্কালুনি মাতা খন্ডা কর ধরিয়া সই মাতা জগত জিতা বেনি হাতরে খড়গ ধরি মা পাতালবাসী কালী মা हे माँ काल रूपी माँ पाताल भैरवी प्रकट ही जमा आज पापिष्ट दुर्योधन दुस्साकर्ण शकुनी बुढ़ा को तो पाद तले मु बलिदान करी रक्त पी जमाई मान कंचा रक्त को रे रे पापिष्ट दुर्योधन दुस्साकर्ण शकुनी बुढ़ा आस प्रणाम कर भैरवी चरणे माँ भैरवी चरणे बलिदान करी तुम मान आस बे आस जा हो मते पासरी देले पळेबी पळेबी बहुत झर झड़ा लगुची ये बाटर पळेबी रे बाबा केडी पूजाई हेबो हे मां बंची गला मनीष उठरे टिया कोन हसुछु मोर गुंडिया पानी अंधार होछि हसुछि उठ उठे ये बाटर पळेबी प्रभु मते दया करो प्रभु मते न देखंतु किए भाई माने
देखो से पापिष्ट बुढ़ा गला कुआड़े बुढ़ा मरी गलानी रे बाबा 3 दिन या कोसा सरला आज को 10 दिन को तार दोसा काम हेबो आसो भोजी को खाई के जीव बुढ़ा को मने पक नहीं धन है सुंदरा मने याटर खसी पड़ेबी शोणा मन देखी देवे हे बाटू पड़ेबी ए माँ चोर धरुची मते भाई माने खज से बुढ़ा को गला कुआड़े हाँ भाई बेलाल छड़ा बुढ़ा बेसी फुटाणी मारुला भाई चलो खोजा से बुढ़ा को तो ये किल किल कर लेना किसी कर लेना मुझे तो लुचली बे ए भाई ए बुढ़ा हंस माको मोरी गली रे मुंजा तावे इे गले आरटीओ छे कि सी बाड़े गले पुलिस वाला कुआटर पड़ेबी आमर पुलिस आज भी सांगे सामने बस दी कौन करी कुआटर पड़ेबी रोग मा कहीं एमती होसु तुई भणजा दुसा ए भणजा ई बाटू आराम कर ले तो 1 नंबर तितिरिया खेच 2 नंबर हम दुर्योधन भंजा 3 नंबर हम कर्ण भंजा मुझे भी 4 नंबर हाँ देखी भी सड़ा पापी दुर्मुखी सड़ा माने खाली सब बेले पर कपट चिंता कर तुम माने मु गोटे धर्मी बुढ़ा धर्मी डकरा मु खाली टिके बुद्धि दउथली तुमको सेटा पाई पाप ए शकुनी को ए जते बसंती समस्त ऋषा हैं खाली बुद्धि टिके दउथली मु रे नाग छुआ माने मारो ए छड़ा मानकु ए माने मरी गले मुई हेबी हस्तिनापुर राजा की राजा जानि छ शकुनी राजा मु राजा हेबी हगी भी मोर हगलाटा मुंड समस्त को फिंगेबी चिन्नांती मते आ भाई ए बुढ़ा बेसी फुटाणी मारुसी धर प्रथमे ए बुढ़ा को बलिदान करिबा ए भण जा थाउ रे ए बाबा ए मां थाउ रे थाउ कोले रे सला नाग छुआ बुढ़ा को मारी छ तुम माने कीड़ा ही की मरबो हैं बुढ़ा को मारबो तुम कीड़ा ही की मरबो तुम माने हला अभिशाप दे देबी मो कथा लागी जीवो बुझिलो मारू छ मते हैं भणजा तोते 1 नंबर बोलथिली मुई होछि 1 नंबर ना ना केई मो कथा बुझबे नहीं काली का को टिके सुमरण करबी हे माँ काली माँ गो हे माँ जित्री बावड़ी लाटा मुंडी डेंगो मांडी लामो चोंडी कुकुर गोंडी जीवतर रांडी सुट्टी भेंडी ए माँ चिकन खाई मटन खाई माँ गु खाई मुत खाई माँ तोर खंडा संगे पूजले बोले माँ इ 3 जन मुंड खट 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 छिंडी जाऊ माँ मते पूजले मोर मुंड न छिडू गो माँ मोर मुंड न छिडू मोर मुंड को लुआ बनाई दियो माँ जेते रेत मिशन न लागू गो माँ एतकी दया कर माँ मु सकाल सकाल तते आसी पूजा करबी माँ मते छाड़ी दे माँ मु गोटे धर्मी बुढ़ा माँ धर्म बुढ़ा मु कार केबे किछि अनिष्ट करी नहीं माँ खाली यही पापिष्ट मानक टी बुद्धि दउथिली आ सेटा मोर पाप आ मते दया कर माँ दया कर माँ दया कर रे कुत्री एते बुझाउछि बुझु नुहे ना ना ये भी बुझु नहीं गोटे काम करे मो भणजा माने तो इयाडे मुंड करी सईछंती मु ताकर मुंड बाटे गोड़ करबी गोड़ बाटे मुंड करबी पूजले बोले मोर गोड़ छिड़बो रिक्शा रुक्सी मिसा चलाइबी हैं काई रे भणजा या टिके आसिलु हां इयाडे गोड़ करबी इयाडे मुंड करबी काई रे नाग छुआ माने आरंभ करो कि माते मोर गोड़ काटा ही फिर ए रो रे सोला रो काई ए बाबा
হে মা পাতাল ভৈরবী পিজামা এই পাপিষ্ট কুলাঙ্গার দুর্যোধন দুঃশাকর্ণ শকুনি গুড়ার রক্ত পিজা আজি তো খড়গ ঘাতে এমানଙ୍କର କରୁଛି শির ছেদন সম্ভাଳରେ মূর্খ দুর্যোধন দুঃশাকর্ণ শকুনি গুড়া সুমরণ করতে ইষ্ট দেবতা কি আসি বঞ্চাইবি তোমানଙ୍କୁ এই সম্ভাଳ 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 কই যাবে না কি দোষ কলে কাইকে দণ্ড দৌছ নির্দোষী মানଙ୍କୁ আনি এ মানে নির্দোষী নন্তি মাতা দুষ্ট রাজা দুর্যোধন মূর্খ দুঃশাসন খলবুদ্ধিয়া মন্ত্রী শকুনি গুড়া কর্ণ আসিଥିଲେ গৌতম তীর্থরে স্নান করিবা পাই নাগ ছুয়া সহিত মু খেলুଥିଲି ঘাটে নিন্দা অপমান করি মতে মারুଥିଲି বাটে যুদ্ধরে পরাস্ত করি মন বান্ধি আনিছি মা মা ভৈরবী চরণ নিশ্চয় বলিদান করিবি এই সম্ভাଳ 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 আরে তো বুঝুনু কাইকি এ মানে হচ্ছন্তি তো বাপাଙ୍କର কুଳ ভাই এ মানে তোর বাপা হেবে এ ମାନଙ୍କୁ মারি কি জসর জীব হে মা কাଳରୂପୀ মা পাতাଳ ভৈরবী তুমি অন্তর্ধান হয়ে যাও মা তোমাকে মো হাত जोड़ुছি কথা দଉଛି মা দিন না দিনে ମୁଁ ତମକୁ ନିଶ୍ଚୟ ନରବଳି ଦେବି ନରବଳି ନିଶ୍ଚୟ ଦେଇ ମା ଚାଲି ଯାଅ ତମେ କିଛି ଦିନ ପାଇଁ ମନକୁ ବଞ୍ଚିବାକୁ ଦିଅ ମା ଚାଲି ଯାଅ भणजा देशा टिके देखिलु भणजा गला कि अछि हाँ मामू चली गलानी मामू चली गला तो मते कौन बोली भाबुची से हे चिनिनी शकुनी को कौन भाबुची मते काई हां रे काली सोळा काळी তুই কালি এলে মুই পর দিন সোলা কালি তুই মোর ভঞ্জার গোড়কু বন্ধন পকে দিকি না যাইছ এ ভঞ্জা সোলা কালি তুই আজি এলে মুই টিপর দিন সোলা আবে সোলা দেখা দেখি হেবা সোলা মাইকিনা বলি তোতে ছাড়ি দেলি নইলে তোর জীবকু কাটতি আর ফুলি মত সঙ্গে চাকনা করি খাইতি সোলা আবে সোলা দেখা দেখি হেবা মামু মামু चोर गला पर कुकुर भकिला पर कथा होछ तमे तुम उठ लाज लागु नै मामू की लाज मु कोन डरबा लोक मु कोन डरबा लोक हैं चिनु न शकुनी को हैं चिनिनु मारी होतला मामू ए भणजा सत्री एरिया आसी की हैं ओ मामू आउ तोरे आसे मामू आसु आसु मुई कोन ताको डरुची ए डाक डाक ताको ए बेटा अबे सोला काली देखा देखी है बात तू यार मुई या तो मामू कौन देखी कि लुचि तो मामू ए भणजा सत्री आसी की ओ मामू सेटा एमे छिना कोई देली सत्री आसी मुरी जीवी मुई ए भणजा चुप चाप रे तो मामू हमकु के रक्षा कला भणजा এই দেখুছ মামু मामू देखो मामू ঠিক সময়ে স্ত্রী লোকটা আসি हमको আমাকে রক্ষা করিছি বাবা রে সুন্দর হ্যাঁ মা এ মা কি তুমি মা মতে তোমাকে দেখি আজি মোর মা কথা মনে পড়ুছি তুমি ঠিক ঠিক সময়ে আসি নথিলি এতে বেড়ে আমরা পূজা এই সমান 3 ঘন্টা হেই থাকতু কি মা তোমার ঘর কোউঠি তোমার বাবা কিয়ে তোমার মা কিয়ে তোমার দাদির দাদি দাদি কিয়ে কো হ্যাঁ লেখার তুম ভাই বউ হিবে সেই কথা দিন না দিন নিশ্চয় জানি যাব লেখার তুম ভাই বউ বইলেটা ভীমর মাইকিনা নয় তো ভণজা হ্যাঁ হ্যাঁ মামা তাকু তো আমি গরল বিষ দেই মারিকি ফেঙ্গি দেইছিল সে কেমিতি আসিলা কেমিতি বঞ্চিলা কেমিতি ভজ্জা রখিলা পুনি তার কেড়ে বড় পিলা হ্যাঁ রে ভণজা কৌ নথিলি তার মাড খাইলে মতে ভীমর মাড খাইলা পর লাগুছি বলি ভীমর বেটা পাই তো সমান দেলা উপরে দৌথিলা হ্যাঁ বাবুরে বেলাল এমানকু মারি ছাড়ি দে ক্ষমা মাগি তোতে জানতুই মানে যারে মূর্খ নির্লজ্জ লাজ দুষ্ট দুঃসা দুর্যোধন মো বাপাঙ্কর ভাই বলি ছাড়ি দেলি
যদি ଆଉ କେବେ ଏମିତି କୁକର୍ମ କଲେ ଆସି ମୁଣ୍ଡ ମୋଡ଼ି ଜୀବନ ନେବି ତୁମମାନଙ୍କର। ନାଇଁ ରେ ନାତିଆ ନାଇଁ ଆଉ କେବେ ଏମିତି କୁକର୍ମ କରିବୁନି ବୁଝିଲୁ। ତୁ ମତେ ଜାଣିନୁ ରେ। ତୁ ମୁଇଁ ତ ରଜା ତୁଇ ମୋର ନାତି ନହେଲେ କଣ ଏମିତି କହିତୁ ହେ ଆଲେ ଅଜା ବୋଲି ଡାକି ଦେଖ ତ ଆଲେ তোর পাকে তো ডাকা বাটা নাই ইটিয়া আমার কাটিয়ে ধন ডাকিলে? अजा পাকে লাভ ডাকলা নাই। রবি লাভ নাই अजा কোটি গলা তোর কথা अजा ये राजा ये मोर धन मते ओजा बोलबाकू किए नथिले रे धन আজি तू मते ओजा डाकलु मोर काल जा इडगी लागला रे मोर धन बुझलु। आटिके पाइबी रे धन मोर नाती मोर नाती दुई कुंटल पर हसुरे बाबा मोर पर बरकस बुढ़ा बोली देखली तते हैं आमे जाऊ छु बाबा हैं चलु हे दिने मने पखेबू मते ओजा टिके रुओ गला बेले दी गाल दी थापड़ नहीं की जाओ ओजा नाई रे धन मुई फांपड़ खाई नहीं तोर बाबा दोसक दीटा दे धरी थाउ मामू तमे धरी था मामू घरे गले बंटा करी खाइबा नाई रे भंजा मते धरबा को जगह नहीं मोर पेट फुल ही जाइछि मोर पीटी फुल ही जाइछि मोर फेंडा मिसा फुल ही खाली मुंह टिके बाकी अछि एटी तो धरले बोले पूरा चीनी पारबो नहीं एटकी ढुढुरा फुलबो हैं नियो जा मने पकेबो केमिति नातिया सहित साक्षात हेतला अरे नो नो बापुरे बेलाल चाल थान सकाळु किछि खाइनु घर को जीवा अन्न भोजन करिबु हाँ मा चल भाई माने चल घर को जीवा हाँ भाई बेलाल चल द्रौपदी सुंदरी काखे कुंभ धरी आसई जल घाटरू से जल भरी मनोहर से वीरभद्रा नदीरू आसे स्वर्णकुटीर निज बासे सुलक्षणी महासती कामिनी
গিরি বন পর্বতে সে ফল খোঁজিবা নিমন্তে ভগবান দ্রৌপদী রাজ্য কন্যা যজ্ঞেশিনী রাজাঙ্কর ঝিও হই আজি ভোগুছি দুঃখ পাঞ্চপতি থাই মু সুখ ন পাইলি কেবে অর্ণ বিনা ফলমূল খাই বিতি যায় দিন হে অন্তর্যামী নারায়ণ আউ মতে কেতে দুঃখ দিও প্রভু ভাবি পার নাই মনে মো স্বামী কো আসিবা সময় হেলানি চুলি জালি মু কন্দমূল ভুজিবা ব্যবস্থা করে আসিলে মোর পাঞ্চপতি আনন্দে করিবে ভোজন হেমন্ত ভাবিন দ্রৌপদী সুন্দরী রান্ধে হাঁডি বসাইল রান্ধে হাঁডি বসাইল আসিলে মো স্বামী সে পঞ্চ পাণ্ডব সুখে করিবে ভোজন সুখে করিবে ভোজন একালে জয়দ্রথ সুরত সেন সুত শিকার খজি খজি সেবন পর্বত ন পাই মনে ব্যস্ত শশে হই আরত পানি সে খজি খজি আসে দ্রৌপদী পাশ কহে রে সুন্দরী মধুসানি বাড়ি মো আশা কর তু পূরণ মো আশা কর তু পূরণ দেখি তোর ধন যুবা যৌবন মন লাগে উছন মন লাগে উছন ପିଇବାକୁ ପାଣି ଟିକେ ମିଳିପାରିବ ଏ ଘରେ କିଏ ଅଛ କି ପିଇବାକୁ ପାଣି ଟିକେ ମିଳିପାରିବ ଆରେ କେହି ପୁରୁଷ ପିଲା ନାହାନ୍ତି ବୋଧେ ଏ ଘରେ କିଏ ଅଛ କି ଜୟଦ୍ରଥ ତମେ କେତେବେଳେ ଆସିଲ ଆଉ ଭଉଣୀ ଦୁଶୀଳା ଦେଇ ଭଲ ଅଛନ୍ତି ତ ତା କଥା ଛାଡ଼ନ୍ତୁ ତମକୁ ଦେଖିଲେ ଭାରି ଦୁଃଖ ଲାଗୁଛି ସେଦିନ ପାଞ୍ଚପତି ଗଲେ ଲାକବିନ୍ଧା ସ୍ୱୟଂବର ସ୍ଥାନେ ଅର୍ଜୁନ ଲାକ ବିନ୍ଧିଲା ବୋଲି ତାକୁ ଦେଇଦେଲେ ନଚେତ୍ ମତେ ଦେବାର ପ୍ରସ୍ତାବ ଥିଲା ଏ ସୁନ୍ଦରୀ ତମ ପାଇଁ ମୋ ମନରେ ଏବେ ବି ଜାଗା ଅଛି ଆରେ ଆସ ମୋ ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ କର ଆରେ ଆସ ସୁନ୍ଦରୀ ଆରେ ଆସ ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ হি নକୁଳାঙ্ଗାର ପାପିଷ୍ଟ ଜୟଦ୍ରଥ ତୁ ଆମର ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଲୋକ ଏ କଥା କହିବାକୁ ତତେ ଲାଜ ଟିକେ ଲାଗୁନି ଲାଜ କଣ ମ ଷୋଳର ମାଇକିନା ତମେ ମୋର ଶାଳୀ ହବ ପରା ପାଞ୍ଚପତି ପ୍ରୀତି କରୁଛନ୍ତି ମୋ ସାଙ୍ଗରେ 6 ଜଣ ହେଇଯିବା ଆରେ ଆସ ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ ଧରିଛୁ ମା ଦେବୀ ତମ ଚନ୍ଦ୍ର ବଦନେ ଆରେ ଆସ ପାପିଷ୍ଟ କୁଳାଙ୍ଗାର ଲେଖାର ମୁଁ ତ ଭଉଣୀ ହେବି ଏ କଥା କହିବାକୁ ତତେ ଲାଜ ଶରମ ଟିକେ ଲାଗୁନି ଚାଲିଯା ମୋ ସାମ୍ନାରେ ଚାଲିଯା ନହେଲେ ମୋ ପାଞ୍ଚପତି ଆସିଲେ ତୋର କି ଅବସ୍ଥା ହବ ଜାଣିପାରୁଛୁ ତ ଆରେ ଏ ଦ୍ରୌପଦୀ ଡାର୍ଲିଂ ଆଉ କେତେ ଦିନ ଏମିତି ଶୁଖିଲା କାଟ ବହି ବହି ତୋ ଜୀବନଟାକୁ କାଟୁଥିବୁ ଲୋ ଚିନ୍ତା କର ମାନେ ମୋ ଆଡ଼କୁ ଟିକେ ପାଦ ବଢ଼ା ମୁଁ ତତେ ଫୁଲରେ ସଜେଇ ରାଣୀ କରିକି ରଖିବି ରାଣୀ জয় ধ্রত কহে আরে নারী রতন
कोले धरी मुखे तर देवी चुंबन देई प्रेम प्रीति दान आशा कर पुराण मारे मदन बाण धरा दियो सुंदरी मो कथा मान दीदी देई आशा बारे कर पूरण मते चादर पापिष्ट जय धत नहेले मारी बिलात कोई भी आसिले पांडव भांगिबे तो गड़ हाथ आसिले पंचपति हेब तारा गति घेनिबे तो जीवन स्वामी मवीर बलिष्ठ भीम अर्जुन चाली जाक होछि मान साई रंजन मो पंचपति आसिले तोर की अवस्था जान पारछु जड़ी से सुंदरी एई मध्यपुर जन्म होई दिन ना दिन देवता हेले मध्य मरई मरण भय कोन मो जीवन कले चली जा पछे किंतु न छाड़ीबी तते आस चंद्रमुखी चुमाटी के देवी धरि तुम चंद्रमा बदने आशा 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 हेलो चालिया सामान्य मिले पर्वत को टाणीबाकू साहस कलु केमिति बे अबे छड़ा भीम तू पुणी आसी गलु आउ किछि समय थिले सब काम सारी देई थांती भजई काई चुकले मार चार भागरे मु सानाटा लगाइছো हाजीता हाथ घर भागी देलुले काम चाली सहित तो पुष्कर्म करबा को चाहुतिलो अबे दुष्ट मारे पापिष्ट केही नथिबार देखि मते जबरदस्ती करबा चेष्टा करतिला मारे कुलांगारक अरे तोते आदि चाली दिले जीवन रे मार देली
ରହିଯା ଭୀମ ରହିଯା ଭୀମ ରହିଯା ଭୀମ କାହିଁକି ପିଟୁଛୁ ତୋର ଜୟଦ୍ରବୀରକୁ ଭାଇ ଧର୍ମରାଜ এই জয়দত্ত পাঞ্চালী সহিত দুষ্কর্ম କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲା ମୁଁ ଠିକ ସମୟରେ ଆସି ପହଞ୍ଚି ଯାଇଛି ଭାଇ এই ଜୟଦତ୍ତକୁ ଆଜି ଛାଡ଼ିବି ନାହିଁ ଭାଇ କଥା କହି ଅନ୍ୟାୟ ଦୋଷ ହେଲା ତାର ମୂର୍ଖ ମାନଙ୍କର କିଛି ନଥାଏ ବିଚାର କିଛି କରିନାହିଁ ତ ଯଜ୍ଞସିନୀଙ୍କର ନା ସ୍ୱାମୀ ମାତ୍ର ସେ ପାପ ଚିନ୍ତା କରି ହୋଇଛି ପାତକି ମୋତେ କ୍ଷମା କରନ୍ତୁ ଧର୍ମରାଜ ମୋତେ କ୍ଷମା କରନ୍ତୁ ନ ଜାଣି ଭୁଲ କରିଦେଇଛି ଭୀମ ହସ୍ତରେ ମୋତେ ରକ୍ଷା କର ମୁଁ ପାଣ୍ଡବଙ୍କର ଦାସ ହେଇକି ରହିବି ମୋତେ ଛାଡ଼ି ଦିଅ ଭାଇ ଭୀମ